हमारे गोबीरा वाली माई से भक्त कहत के माई सारा देवा सारा देवा वानी हो पानी आज राखो मैया संगीत प्रेमी नेक दिल इंसान विधायक जी मंजीत भैया की ओर से आशीर्वाद मिलल। मोतिहारी से चल के गोलू सिंह भैया आई बानी निशा के गीत सुने खातिर हमार गीत सुने खातिर गोल्डन बाबा के भी स्वागत बा। लाए हो भैया हथवा संगीत प्रेमी बानी हमरा अमरेश भैया डॉक्टर साहब राउत तनी नाम में भुला तनी हो मुखिया जी तो जानो तनी नाम में भुला तनी सही बबलू चाचा बबुआ बो लावे हो भैया हाथवा जो कहता कि माई हमारा भी कुछ बाना ना गीत संगीत तो जीरो हो। हेलो हेलो एगो व्यवहार बनौले बानी बोलो भैया तने करा के सब गार्जियन लोग भाई लोग मानेला गीत संगीत नहीं के डॉक्टर साहब व्यवहार वाला हां जी कि व्यवहार के बल पर पूछा जाएगा गीत तो नहीं के हेलो न चलेला जय हो तोहरे पुतवा होई पुतवा तहर फाटला तोहरे वाला पुतवा होई पुतवा तहर फाटला। भोजपुरी नाट्य विधा में तो बहुत गायक लोग बा हां जी सभे हमार प्रिय हो सही बात लेकिन जे अपना गायकी के बल पर बा हां हां ओकर नाम मनोज शर्मा जी हल जोरदार ताली बजा के भैया के हमरा स्वागत करी जय हो। अब भैया से हमरा छोट भाई बड़ भाई वाला रिश्ता बा कुछ कहो बाबा सबका के प्रणाम बा और हमने के बड़ी कम सौभाग्य होला केहू के कार्यक्रम सुने के चूंकि संजोग से
जहिया प्रोग्राम रहला तहिया सबका प्रोग्राम रहला। आज संजोग से प्रोग्राम कैंसिल भइल हता। ई प्रोग्राम सुने के सौभाग्य प्राप्त भइल बा और बहुत बहुत धन्यवाद हम देता नहीं छोट भाई गोलू राजा जी के कि आज एजा आके और सबका के कीर्तन करत। हां जी और इतना सुंदर गायकी। कभी कभी हमरा बुझाला कि साक्षात माता सरस्वती बाबू गोलू राजा के कंठ में निवास करता रही। हम ये प्रार्थना करब माता सरस्वती से कि आजीवन माता सरस्वती बाबू के कंठ में निवास करी। बहुत बहुत धन्यवाद। तनी कोरस वाला माइक बनावा भैया। गीत को मैया के हलो न चलला तोहरे बाल पुतवा होई पुतवा तहर फानला तोहरे बाल पुतवा होई पुतवा तोहर फानला तोहरे बाल पुतवा होई पुतवा तोहर फानला। ए माई साजावा होई जकरा बाद की के हम फैन हैं महेंद्र बाबा आशीर्वाद देले बानी। आ कहिया हमार सौभाग्य गांव के होई। हां जी जल्दी होई 30 नवंबर के। सही बात। हमारा भतीजी के जन्म दिवस में 2 घंटा के प्रोग्राम और बाद की मनोज भैया के गायकी हम आज ये आग्रह कर देते हैं। महेंद्र बाबा आशीर्वाद देले बानी। अब ओने कैसे आई भैया क्या हरा के के ले ले सजो होई आवाज आवाज मोहिया कमजो सजो होई आवाज आवाज मोहिया सजो होई आवाज आवाज मोहिया बाटे संत सिंह जी की ओर से आशीर्वाद मिलल। एक और लाइन बाजी भजन के जल्दी कार्यक्रम रद्द कर जाइए। वाह वाह। कहतरन की माई हम सुनले बानी कि तहार कृपा बहुत बहुत लोग पर भइल बा और है कृपा बड़ी शादी हतु वही फेरा में हम हो घूमल चलत है। सही सही बात। गार्जियन बनी राजेंद्र उपाध्याय जी हमरा के आशीर्वाद देले बानी। महिमा के में भय बना भगतन परस के तुलसी के तरलू संवरलू महर्षि के तुलसी के तरलू संवरलू महर्षि के तुलसी के तरलू संवरलू महर्षि के। ए माई गोलुआ के अपना गोलुआ के जिंदगी मैया अपना गोलुआ के अरे जिंदगी मैया अब कोई दया
गो